कैसे कुछ पीना। अरे छुट्टी लेके आजा सैया खराना से पहिले करतानी छठी के परब। छठी के परब से बोली छठी मैया की। करतानी छठी के परब। छठी के परब किनी के ले आई धोती साड़ी पियरी दे गईले घरे काला साया दियरी। काला साया दियरी किनी के ले आई धोती साड़ी पियरी दे गईले घरे कुम्हरू काला साया दियरी। दुआरा पे बार सैया 24 कोसिया अकेले हम कैसे करब। अरे छुट्टी लेके आजा सैया खराना से पहिले करतानी छठी के परब। छठी के परब करतानी छठी के परब। बोला बोला छठी मैया की। लभर बाबा सैया मानी जाई बतिया पावन परब होला छठी के बरतिया। लभर बाबा सैया मानी जाई बतिया पावन परब होला छठी के बरतिया। मनीष दीवाना संगे आइए बोलमुआ छठी माई के बरत भूखब। अरे छुट्टी लेके आजा सैया खराना से पहिले करतानी छठी के परब। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा। अगर आप भी चाहते